रेवाळ, बेसेवाळ, उठेवाळ, एकमेकेन प्रेम देवाळ, प्रेम लेवाळ जेना याडीरो आत्मा कच। वा छो सात बेटान छोडतानी तीन बेटीन छोडन जर जाधव परिवारे माईती यह लोकेती वो लोकेन चलेगी। ओरे आत्मान त्रिकाल सुख शांती मळ, भगवान आची जागा द। वो उद्देशती भगवानेरो भजन सुंदर प्रकारेती आता सांभळेवाळ बी सांभळे सारू आये हुए छ, बोलेवाळ बी वक्ता एक एक विद्वान छ। अबे लोग हमारो रोहिदासजी महाराज, ई आपणेनी दहेर कतरज भा, दहेरो घडामोडी वतायो। हमार मधुकर महाराज बोलो, ऊई कोई उष्णा लायो। अब लारवजी हरिभक्त परायण देवीचंद महाराज छ, वो बी काई काई कच को ओर बी सांभळेवाळ छा। हरिभक्त परायण हमारो धनुसिंग महाराज, वो बी काईतरी आपणेन आची विचार केवाळो छ, ओर सांभळेवाळ छा। अखिल भारतीय बंजारा कवी सुखदेवजी महाराज, ओर बी आपण सांभळेवाळ छा। म सेती नानक्या छू, उंची बी नानक्या छू, वयेती बी नानक्या छू, मानेती बी नानक्या छू आणि ज्ञानेती बी नानक्या छू। पण माई लगाड देण्याचा बोले प्रयत्न करू छू। वा। सेर आशीर्वाद लेतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। आचे प्रकारेती सांभळ्यो, आशा आशा बाळगू छू, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जय सेवालाल महाराज की जय। ईश्वर शिवा भगवान की जय। अखंड बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुदेव संत शिवचरण महाराज की जय। सब संतन की जय। हा, चाल सेवा भाया तोन मारू तुकारी। वा वा। ए सागरे मान्याव मारी डगमगारी। वा वा। जाई लगा परली किनारी रे। हा, चाल सेवा भाया तोन मारू तुकारी। ए सागरे मान्याव मारी डगमगारी। चाल परली। सेवा भाया तोन मारू तुकारी। सागरे मान्याव मारी डगमगारी, डगमगारी। रूपी सागर भरे अपार, प्रभु भरे अपार। आत्म्यानी जीवा मा बेरो जर जर, प्रभु बेरो जर जर। वा, वा, वा। मा तरली पार रे भगवान। चाल सेवा भाया तोन मारू तुकारी, मारू तुकारी। रे मान्याव मारी डगमगारी रे, डगमगारी। गाडी लगाड परले। रूपी सागर भरे अपार, प्रभु भरे अपार। ए आत्म्यानी जीवा मा बेरो बेजार, हरी बेरो बेजार। बोल भाई बोल। मा तरली पार रे भगवान। भाया तोन मारू तुकारी रे, मारू तुकारी। सागरे मान्याव मारी डगमगारी रे, डगमगारी। गाडी लगाड परले। प्रभु। हा। साधु संत ऋषी मुनी केरे छ। अरे वा। ई दय उष्णा लाये छा। अरे वा। जेर जेर उष्णा होटो देवाळ छा। हा, जरूर देणो। बरोबर? अरे वा। पछ जसो आपण मेरे ये वस्तू लाये छा। लाये छा। वो वस्तू होटो आचो जायेन चाय। वा, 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 वा। मुंडा दिने जको मिनक्या लिए। हा, अरे बापू। नी तो नाम रकाडच भेना। वा, वा, वा। पण मन केर छ सुरेश। काय? उष्णा लाये छा। हा, अरे बापू। पण उष्णा कतेती लाये छा, कतेती? लाये छा। ये आज देखेर छ आज। देखेरो। कारण वतराज कोनी मेरे भाइयो। काय से? सर पुरो देख भारी मोटो पार, भारी मोटो पार। ए चढे ना आऊ प्रभु, चढे नी चढ गाडी, चढे नी चढ। बोल बाबू बोल। याना वाट दिसा या गोरे भगवान। चाल सेवा भाया तोन मारू तुकारी रे, मारू तुकारी। मच्छर, दंभ, अहंकार, षड रिपु जेन कछा। वा, वा, वा। ये गाडीन अडारेच। अडारेच रे बाबू। के, काम, क्रोध, चोर। बाबा। पडले आड। हा, हा। राहिला आनंद। हा, मग कुठे? पलीकडे। अरे वा। जेन काम क्रोधेर पर आनंद जेन कछा। वा, वा, वा। आजी देहेन उष्णा कतेती लायचा? हा रे बाबू। ई आज देखेर छ आपणेन। जरूर। उष्णा। हा, लाये। ये जागे काई वेतो? काई ना रे। कारण हमारे भजनेबद्दल हरिभक्त परायण रोहिदास जी महाराज ओरवरती सासीच भाई देहेन कतेती। वा, ऊच कते? केरो तो हवा देह, देह, जीव, जीव। वा, वा, वा। म कूचू की जीव आयोच कतेती? हाओ। जीवेन लायोच कुण? हा, कुण लायोच हो? ई देखेर छ कता। अरे वा। 51 रुपया भेट भेटीबद्दल धन्यवाद। आणि कारण मेरे भाई, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। वा, वा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य तू सर्वदा। गणनायकेन सदैव वंदन करन। वा, वा। याडी जगदंबान प्रार्थना करा, प्रार्थना। करे रो। काई कोनी भेटो याडी तुझ बनाई। चलाई। काई कोनी भेटो याडी तुझ बनाई। चराचर चलाई। Hello. Hello, hello. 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 Hello, hello. कोनी एकी धरतीरा देखाया कार। याना कोनी बेटो कथा करो मोठा विचार। बोल बाबू बोल। अना कतेती सीधो मांगतानी लाई। हा, हा। चराचर चलाई। कोनी येतो याडी धरतीरो आकार। हा, कोनी येतो लेख भूत पतेरो विचार। अन कतेती सीध मांगतानी लाई। काई कोनी वेतो याडी तुझ बनाई। हाव, काई कोनी वेतो आता। हाव। उष्णा लाय पण कतेती लाय? हाव, कतेती लाय रे बाबू? ई देखेर छ कर हमारे भजनेबद्दल। बदेरो विचार कोनी रे। कोनी रे, रे बाबू। ई सीधो कतेती लाय येन देखा ये ना। देखे। ओतराच कोनी मेरे भाइयो। काई कोनी वेतो याडी तुझ बनाई। हा, हा। पिसारे बराबर। ए, कोनी वेतो देव पिंड ब्रह्मांडेरी मांडणी। बोल बाबू बोल। कोनी वेती पाच तत्वेरी गतनी। अन एक जागे बायन कु काई भेळी। हा, काई कोनी वेतो याडी तुझ बनाई। शेर भजन पिसा हो देखे दो। कोनी वेतो पिंड ब्रह्मांडेरी उभारणी। ए कोनी वेती पाच तत्वेरी खाणी। अन एक जागे बायन कुकन लाई। काई कोनी वेतो याडी तुझ बनाई। काम कर याडी। अरे, कोनी वेती पिंड ब्रह्मांडेर उघडणी। अरे वा। ई पिंड कोनी वेतो? हा, ब्रह्मांड। पिंड म्हणजे कोनी? सांभळ लो, पिंड म्हणजे शरीर। वा, वा। शरीर कोनी वेतो धरती ऊपर? वा, वा, वा। धरती बी कोनी वेती? अरे बाबू। पाच खाणी कोनी वेती? वा, वा। जेन मेरे भाइयो, हाओ। ओतराच कोनी। काय? संत महात्मा केरेच। काय के? ओतराच कोनी। वा। ई जो दिकारोच नी, वा, वा, वा। ई चराचर कोनी वेतो? ई काई कोनी रे। हा। हाव। हमार भजना केरेच। वा, वा, वा। उष्णा लाय भा। लाय। उष्णा लाय पण कतेती लाय? वा, कतेती लाय हो ना। कोईतरी मंडप घालेचा। वा, वा, वा। ई मंडप घालेच कोण? हा, ते दिकारोच। हाओ। पण ई मंडप कतेती लाय? वा, कतेती तरी लाय नी। आप दिगुण वेतो भा केदी आपण। वा, वा। दिगुई सामान कतेती लाय, ऊ तो मालम रेणू नी आपण। वा, वा, वा। कतराक दाड भजन सांभळ का? वा, कतराक दाड सांभळेवाळा हनू। पिसार केरी वाट मत को, पिसा देना कोनुच। वा, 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 वा। करण मेरे भाइयो, हा। काही कोनी वेतो याडी तुझे बनाई। हा, हा। कोनी गती हे, कोनी वेतो आकाश देख उतो वाळ। वा रे। कोनी वेतो स्वर्ग मृत्यु पाताळ। बोला, बोला, बोला। अन तू कन मेलो जमाई मार याडी। हा, काही कोनी वेतो याडी तुझे बनाई। कोनी वेतो आकाश, हा, कोनी वेतो आकाश देख वजीवाळ। वा रे भाई। अन कोनी वेतो स्वर्ग मृत्यु पाताळ। वा रे भाई। अन एक जागे बयन कू काई लाई। हा, काही कोनी वेतो याडी तुझे बनाई। हा, काई पटल्या? हा। येन देखेर छ छेनी आपणेन। बरोबर, देखेर छ। जना काही कोनी वेतो धरती प। वा, वा। काही आकाश वाळ। वा, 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 वा। आकाश कोनी र। हा, वाळ कोनी र। वाळ कोनी र। अरे वा। काही कोनी वेतो धरती प, आकाश वाळ। वा, वा। स्वर्ग मृत्यु पाताळ। अरे वा। स्वर्ग बी कोनी र। हा, पाताळ बी कोनी र। अन सुरेश। वा रे वा। हम मरगे डोकरा किंवा डोकरी। वा, वा। स्वर्ग लक नाके। हाओ। काही? हा। स्वर्ग लक नाके। वा, वा, वा। पण मन केर छ, हाओ। स्वर्ग मनक्या जीवतेरेना मळच। वा, वा, वा। तर मरजावना मळच, मरजावना। मळच। मेरे भाइयो, मरजार बाद स्वर्ग रेयनी, ध्यानेम रकाडो। वा, वा। ई संसारच वलटो छ। वा, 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 वा। ई संसार वलटो छ। हा। आपण मेरे भाइयो, हा। से वलटो चालरे छा, वलटो। वा, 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 वा। मरजाय जेर बाद स्वर्ग रेयनी। अरे वा। सच केता छा, हमार डोकरा स्वर्गेन चलो गो रे। हा, स्वर्गवासी केता छा। हमार डोकरी स्वर्गेन चलेगी। अरे वा। कत छ स्वर्ग? हाओ, कत छ नरक? हैं? अरे वा। स्वर्ग बी छ, नरक छ, छेई कोनी? वा, वा, वा। छ। हा। पण स्वर्ग कना छ? वा, कना? आई रोहिदास महाराज। हाओ। स्वर्ग छ कना? अरे वा। ऊ देखेर छ। अरे बापू। स्वर्ग मरजावना रेयनी भ्याव। हा, हा। तब हम स्वर्ग देखे सारू जगे प आये छा। आये रे बापू। आपण डोळाती देखेवाळ छा। वा, वा। हा। हा, रे वा। सोपा छेनी वात। हा, वा। रमतीर खेळ छ काई? वा, वा, जमेल। स्वर्ग देखे सारू वा, वा। आता आये छा। आता आये रे। ई स्वर्ग लक नाके, पण ई स्वर्ग छेनी। वा, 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 वा। विद्वान लोक साथ केवाळ छ आपणेन। वा, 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 वा। ई स्वर्ग कोनी। हाओ। डोकरी पत्रिका लक नाके स्वर्गवासी। वा, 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 वा। ऊ तो काय को नास वेगो। वा, वा। काय महाराज? नास वेगो। हाव। पण स्वर्गेन जायेर जरी वाणू तमेन हमेन। वा, वा, वा। मेरे भाइयो, हाव। ये वाटेन जाऊ लागच। वा, वा। पण भजन केरोच। अरे। काही कोनी वेतो याडी तुझे। हा, काही कोनी वेतो याडी तुझे। दास श्री राम ही तो तारो या ज्ञानी। वा, वा। भजन पूजन काही करेनी। बोला, बोला, बोला। अन तारो खेळ केन कळ मारी याडी। आ, काही कोनी वेतो याडी तुझे बनाई। दास श्री राम तारो अज्ञानी। वा, वा। ज्ञान ध्यान येन काही कळेनी। वा, वा, वा। संतेर संगतेम जाणू लागच। अरे वा। जनाई उष्णा कतेती लाये? हा, ऊ वात कळच। ऊ कळच रे। अरे वा। येन बनायेवाळो कुण छ? वा, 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 वा। हा, रोहिदास महाराज। हा, हो। कुडी रूप आत्मा फरच, ई तो वर डगरी आयो रे। वा, वा, वा। पण आत्मा आयो कतेती? हा, कतेती आयो आत्मा? हा, आत्मा छ करन तम हम बेटे छा। वा, वा, वा। ऊ बनायेवाळेर कोई झोक वेगळो छ, वेगळो। पण भजन कच? हा। हरी तारे रे हातेरी कलम, तू बनायो वोन मालम, देव तारे रे हातेरी कलम। हे देव तारे हातेरी कलम, तू बनायो। हा, तारे हातेरी कलम। हा, तू बनायच वोन मालम छ। अरे वा। तम हम खाली आयते कपडा पेरन आमेले छा। अरे वा। कुणसो कपडा केरे? केरे छो। वा, वा, वा। ई कपडा कोनी रे। हाव। जेर उष्णा लाय केरे छानी। वा, वा। ऊ कपडा केरो छु म। अरे ब्या। उष्णा लाय जो कपडा पाच तत्वेर। वा, वा, वा। पाच तत्व तमेन कुकाई? वा, वा। गोडे हेट पृथ्वी वेगी। हाव। ध्यानेम रखाडो। हा। गोडे हेट पृथ्वी। वा, वा। पृथ्वी तत्व। हा। गोडेती सुटी लगू। अरे वा। ई जळेरो तत्व। वा, वा। सुटी कंती। हाव। छाती लगू। अरे वा। अग्निरो तत्व। हाव। अग्नि म्हणजे छाती कंती। वा, वा, वा। नाके लगू। हा, हा। ई वायुरो तत्व। अरे वा। आणि नाके कंती ऊपर। वा, वा। जेर आकाश तत्व, आकाश। करण हरी कुरे बना गले। हरी कुरे बना। अगनी चली रे भरा लागल गाडे। अन सूर्य चली वत प्रकाश पाट। कोण छेनी रे चला मम। हरी तारे हातेरी कलम कुबण। अगनी छेनी रे भरा लागल गाडे। बोल बाबू बोल। हे सूर्य छेनी रे चालच प्रकाश। आसो कासो गियर जल कुबे। हे हरी तारे हातेरी कलम। हॅलो, अग्नी छेनी। हा। उष्णा तो वर लायचा रे। वा, वा। उष्णा वरती मळीच। बरेती छ रे बा। पण अग्नी छेनी कच लकलकाट। वा, वा, वा। सूर्य छेनी प्रकाश आपाट। अरे भ्याव। तू बनायर प्रभु तोन मालम रे। वा, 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 वा। हमेन मालम छेनी। छेनी, छेनी। ओतराज कोनी मेरे भाईयो। काय केला? येन बनाय बात। वा, वा। असो बनायो। हा, वा। फळ छेनी रे भरा बीज। मारा इच्छा छेनी मनवाले पावा गो। बोला, बोला, बोला। वोन छेनी मारा चला कुबा। ई तो तारे हातेरी कलम कुबा। फळ छेनी रे भरा बीज आवागो। मन इच्छा छेनी उनावाल पावागो। वोन छेनी रे मरण जलम कुबरा तो। कुबरा तो। फळ छेनी। अब आपणेन सेन कळच। वा। फळ रचना बीज आवच। हा। बीज आवगा तो जमीन बोवाचा। वा, वा। पण फळ छ। हा, वा। फळ छेनी। अरे वा। पण बीज आवगो छ, बीज। आवगो छ। मन विचार कोनी रा। आया। तरी पण दिकारो छ, तरी पण। दिकारो छ। आणि वो असो फळ छ, वा, वा। वो जलम बी छेनी। हा, मरण बी छेनी। वोते ती मरण बी छेनी, मरण बी। छेनी। जलमे बी वाळो छेई, मरे वाळो छेई। वा, वा। ओतराज कोनी। काय? आंकीती देखू तो नैण चलेनी। ए कानेती सांभळू भी मन आटेनी। हनु काई वेगो केल मालम। हरी तारे हातेरी कुबरा तो। आंकीती देखू तो नैण चलेनी। ए बोल बापू बोल। अरे कानेती सांभळू तो आटेनी। वा, वा, वा। हनु काई वेगो केल मालम। हा, हा। कुबरा तो। हा, कानेती सांभळरो छु। वा, वा। शब्द आटारो कोनी। हा। आंकीती देखरो छु। हा, पण दिखारो। नैण पुचरी कोनी। अरे वाव। जना वो कवी केरोच कवी। काई केलागो? अरे तो आटारो ही कोनी, दिकारो कोनी तो जना बस कवी केरोच काई वो केन मालम भा। वा, वा, वा। सच का जानी काई वो काई को केन मालम। हा। हमेन मालम छेनी। यानी वो जलम दो छ। वा, वा, वा। वो जीव दो छ। अरे बाबू। वो जीव आवरो छे, उष्णा लायेवाळ छा। वा, वा। राते राते उष्णा लायर छा आपणे। हा। केकंती उष्णा लायर छा। वा, लायर तो छ। सोपात नाही छे वात। हा रे बाबू। हा? हा। खाली जीव वेगो, जीव वेगो, आवगे, आवगे, चलेगे, चलेगे कोनी। वा, वा, वा। पाच तत्वच कोनी तो आपणे काई काई लायर छी। पृथ्वी आंगणी मांडेर छ। वा, वा, वा। स्वर्ग मृत्यु बणायर छ। हेलो। हा वा। उतराज कोनी। टाइम वेगो। टाइम काय? ठीक छे, कारण वसर पिसर नाम कोनी लेर तो लोक नाराज वेगे घणे। हा? हा। लारती वो देवाला देखो नी मको। का को तो मार टाइम वे जाय। पण उतराज कोनी मारे भाईयो। दास श्री राम केरो अमर वाणी। अरे ई वात जाणवान मोकस छानी। पुन्हा कोनी मळो असो जलम। हरी तार हाते हरी कला। दास श्री राम केरो अमर वाणी। याना ई वात कळी वन मोकस छानी। पुन्हा छेनी रे असो जलम। हरी तार हाते हरी कला। श्री राम केरो अमर वाणी। वा, वा। ई वातेन जाणेवाळेन मोक्ष छ, ई मोक्ष कोनी ध्यानेम रकाडो। वा, वा। मार स्पष्ट केणो, मारो कोनी, शास्त्रेर छ। हा। मरगो मनक्या नाश वेगो, पण मोक्षेन जायेर वात वेगळी छ। वा, वा। वो वाटेन जाय सारू आचे आचे कवी लोक आमेले छ, म केवी प्रश्न करन कोनी कीधो। मार मन विषय जो मन जमो अशा प्रकारे बोलेर प्रयत्न कीधो। अतरा बोलन कार्यक्रम थांब्याळो छु। हमारे भजनेबद्दल कोणचं नाम? हमारो पांडु देवजी राठोड जाधव, ये याडीरो बेटा, याडीर आत्मान त्रिकाल सुख शांती मळो, 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। से पिसा दिने प्रेमी लोक, पण म भजनेर वगैरे माहिती मार।